राही मत वाले तू छेड़ एक बार मन का सितार, जाने कब चोरी चोरी आई है बाहर, छेड़ मन का सितार राही मत वाले। আজকে যে গানটি দেখাতে চলেছি সেটি হলো তালাত মাহমুদের গাওয়া একটি হিন্দি ছায়াছবির গান রাহি মতওয়ালে। আর গানটি গাওয়া হয়েছে কাহার বাতালে, কাহার বাতাল ৮ মাত্রার। আজকের গানটি আমি দেখাবো সি শার্প স্কেলে, আর গানটির অরিজিনাল স্কেল হচ্ছে ন্যাচারাল সি। আজকের গানটিতে আছে 4টি ভাগ: স্থায়ী, অন্তরা, সঞ্চারী এবং আভোগ। তাহলে যেহেতু আমি আজকের গানটি সি শার্প স্কেলে দেখাবো, সেহেতু সি শার্প স্কেলের সরগম বা আরোহণ অবরোহণটা আমি আগে দেখিয়ে নিচ্ছি। সি শার্প স্কেলের সা উঠছে এখান থেকে, সা রে গা মা পা ধা নি সা, সা নি ধা পা মা গা রে সা। আজকের গানটিতে মাত্র 2টি কোমল স্বর লাগবে, সেটি হলো মধ্য সপ্তকের কোমল গা এবং পরিমা। তাহলে আমি প্রথমে আগে কোমল স্বর দুটো দেখিয়ে দিচ্ছি। এটা হচ্ছে মধ্য সপ্তকের কোমল গা সি শার্প স্কেলের, আর এটা হচ্ছে পরিমা, বাদবাকি সব স্বর শুদ্ধ। তাহলে প্রথমে আগে গানটির স্থায়ীর কথাগুলো বলে আমি গানটি একটু একটু করে তোলাতে শুরু করছি। তাহলে গানটির স্থায়ীর কথাগুলো হলো, राही मतवाले तू छेड़ एक बार मन का सितार, जाने कब चोरी चोरी आई है बाहर, छेड़ मन का सितार राही मतवाले। तो आगे একটু গেয়ে নিচ্ছি। উঠছে সা থেকে, राही मतवाले तू छेड़ एक बार मन का सितार, जाने कब चोरी चोरी आई है बाहर, छेड़ मन का सितार राही मतवाले। তাহলে কি হচ্ছে, রাহি সারে গারে मतवाले, সারে ধা ধা পা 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 পা, তারপরে তু সায়ে তু ছেড় সা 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 ধা এক ধাপা বার বার পাধনি ধাপা मन का सितार, पानी धा धा पा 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 पा, जाने कब चोरी चोरी सा सा नीली धा धा पा पा आई है बाहर, आधा धा धा पा पा छेड़ गा गा मन का सितार रे रे गा रे सा, তারপরে আবার রাহি মতওয়ালে। এই হয়ে গেল স্থায়ীটুকু। এরপরে আসছে অন্তরা বা প্রথম অন্তরা। কথাগুলো হলো, देख देख चकोरी का मन हुआ चंचल, चंदा के मुखड़े पे बदली का अंचल, कभी छुपे कभी खिले रूप का निखार, खिले रूप का निखार राही मतवाले। गा থেকে উঠছে, देख देख चकोरी का मन हुआ चंचल, এইটুকুনি আগে তুলিয়ে দিই আগে। তাহলে কি হচ্ছে, देख देख गा गा पा पा चकोरी का आधा पाधा मन हुआ सा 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 चंचल रे सा सा, তারপরে কি আছে, चंदा के मुखड़े पे बदली का अंचल, তাহলে কি আছে, चंदा के सारे रे मुखड़े पे रे रे सा सा बदली का अंचल। আবার গাইছি, देख देख चकोरी का मन हुआ चंचल, चंदा के मुखड़े पे बदली का अंचल, তারপরে গেছে, कभी छुपे कभी खिले रूप का निखार, कभी छुपे कभी खिले रूप का निखार
रूप का निखार खिले रूप का निखार। তারপরে আবার রাহি मतवाले। তাহলে কি হচ্ছে, कभी छुपे पागा गागा कभी खिले रे सा सा, रूप का निखार सा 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 रे गा खिले गा गा, रूप का निखार रे रे गा रे सा। ঠিক আছে, তারপরে আবার রাহি मतवाले। প্রথম অন্তরাটা আবার গেয়ে দিচ্ছি। देख देख चकोरी का मन हुआ चंचल, चंदा के मुखड़े पे बदली कांचल, कभी छुपे कभी खिले रूप का निखार खिले रूप का निखार। তারপরে আবার রাহি मतवाले। তাহলে নোটেশন তো স্ক্রিনেই পড়ছে, আশা করি অসুবিধা হবে না। তো এই হয়ে গেল প্রথম অন্তরাটুকু। এরপরে আসছে সঞ্চারী। সঞ্চারীর কথাগুলো হলো, কলি কলি চুমকে পবন কহে খিল যা, তারপরে আবার কলি কলি চুমকে, खिली कली भोर ऐसे कहे आके मिल जा, आपिया मिल जा कली कली चुमके। তারপরে दिल ने सुनी कहीं दिल की पुकार, তারপরে আবার दिल ने सुनी कहीं दिल की पुकार कहीं दिल की पुकार। এই হলো সঞ্চারী। তাহলে একটু একটু করে গাই। कली कली चुमके पवन कहे खिल जा, তারপরে আবার कली कली चुमके, এইটুকুনি আগে তুলিয়ে দিই। कली कली गा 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 कोमल गा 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 चुमके गा पा गा पवन गा गा रे कहे रे गा खिल जा, पा गा गा पा गा रे सा सा। তারপরে আবার একই, कली कली चुमके गा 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 पा गा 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 गा। তারপরে তারপরে কি আছে, खिली कली भोर से कहे आके मिल जा, आपिया मिल जा कली कली चुमके। তাহলে কি হচ্ছে, खिली कली गा कोरिमा पा कोरिमा, खिली कली भोर से पा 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 मा, कहे आके पानी धसा मिल जा निधा पा, आपिया मिल जा गा मा पा पा मा मा गा गा कली कली चुमके। তারপরে दिल ने सुनी कहीं दिल की पुकार, दिल ने सुनी कहीं दिल की पुकार। তারপরে আবার दिल ने सुनी कहीं दिल की पुकार कहीं दिल की पुकार, राही मतवाले। তাহলে কি হচ্ছে, প্রথমটা दिल ने सुनी सा गा रे सा सा, दिल ने सुनी कहीं दिल की पुकार, सा पा पा धा सा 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 धा धा पा पा गा। আবার এখান দিয়ে পা থেকে গায়ে, दिल ने सुनी कहीं, তবে চলে আসে নিচে সাই, दिल की पुकार कहीं दिल की पुकार, सा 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 रे गा गा रे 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 गा रे सा। তারপরে আবার রাহি मतवाले। তাহলে সঞ্চারীটার একবার গাইছি একটু একটু করে। कली कली चुमके पवन कहे खिल जा, कली कली चुमके। তারপরে खिली कली भोर से कहे आके मिल जा, आपिया मिल जा कली कली चुमके। তারপরে कहीं दिल
যাচ্ছে। ঠিক আছে, তো সঞ্চারীটাও হয়ে গেল। এরপরে আসছে আভোগ বা দ্বিতীয় অন্তরা। কথাগুলো হলো, রাত বনি দুলহন ভিগি হুই পলকে, ভিনি ভিনি খুশবু के सागर छलके, ऐसे में नैनों से नैना हो चार, जरा नैना हो चार। তাহলে উঠছে গা থেকে, रात बनी दुल्हन भीगी हुई पलके, भीनी भीनी खुशबू के सागर छलके, ऐसे में नैनों से नैना हो चार, जरा नैना हो चार, राही मतवाले। তারপরে আবার, तू छेड़ के मार मन का सितार, जाने कब चोरी चोरी आई है बाहर, छेड़ मन का सितार, राही मतवाले। তো গানটা এই অবধি। আশা করি হারমোনিয়ামে তুলে নিতে পারবেন, কোনো অসুবিধা হবে না। আজ এই পর্যন্তই। নমস্কার।